इश्क में अपनी वफाओं का सिला मांगता हूं, आज मैं तुझसे बस एक जख्म नया मांगता हूं। इश्क में अपनी वफाओं का सिला मांगता हूं, आज मैं तुझसे बस एक जख्म नया मांगता हूं। तुझको आएगी हंसी सादा मिजाजी पे मेरी, देख मैं जहर फरोशों से दवा मांगता हूं। तुझको आएगी हंसी सादा मिजाजी पे मेरी, देख मैं जहर फरोशों से दवा मांगता हूं। देख मैं जहर फरोशों से दवा मांगता हूं। रोशनी चाहिए थोड़ी सी अंधेरे के लिए, मैं कहां आपसे सूरज का पता मांगता हूं। रोशनी चाहिए थोड़ी सी अंधेरे के लिए, रोशनी चाहिए थोड़ी सी अंधेरे के लिए, मैं कहां आपसे सूरज का पता मांगता हूं। उसकी रहमत का ठिकाना ही नहीं, लेकिन मैं अपनी औकात में रहकर ही दुआ मांगता हूं। उसकी रहमत का ठिकाना ही नहीं, उसकी रहमत का ठिकाना ही नहीं, लेकिन मैं अपनी औकात में रहकर ही दुआ मांगता हूं। अपनी औकात में रहकर ही दुआ मांगता हूं। और कुछ इश्क वाली बात करता हूं, थोड़ा सा कूल डाउन करता हूं, आपको सुनिएगा कि इश्क में पहली निशानी की तरह याद मुझे, इश्क में पहली निशानी की तरह याद मुझे, लोग रखेंगे कहानी की तरह याद मुझे। इश्क में पहली निशानी की तरह याद मुझे, लोग रखेंगे कहानी की तरह याद मुझे। मैंने कॉलेज के ज़माने में पढ़ा था उसको, अब भी वो शख्स है पानी की तरह याद मुझे। मैंने कॉलेज के ज़माने में पढ़ा था उसको, मैंने कॉलेज के ज़माने में पढ़ा था उसको, अब भी वो शख्स है, अब भी वो शख्स है पानी की तरह, अब भी वो शख्स है पानी की तरह याद मुझे, अब भी वो शख्स है पानी की तरह। नई रुतों में पुरानी नहीं मिलाते हैं, नई रुतों में पुरानी नहीं मिलाते हैं, कहानियों में कहानी नहीं मिलाते हैं। हवस को दूर रखो इश्क की निगाहों से, कि इस शराब में पानी नहीं मिलाते हैं। हवस को दूर रखो इश्क की निगाहों से, हवस को दूर रखो इश्क की निगाहों से, कि इस शराब में पानी नहीं मिलाते हैं, कि इस शराब में पानी नहीं मिलाते हैं। तह में फिरते थे रवानी में रहा करते थे, तह में फिरते थे। मोबिन भाई मैं नए शेर पढ़ रहा हूं, फिर आप 26 को बुलाएंगे तो फिर कुछ नया कह के लाना पड़ेगा। मैं हिम्मत करता हूं नए शेर सुनाने की। तह में फिरते थे रवानी में रहा करते थे, मछलियां साथ थी पानी में रहा करते थे। तह में फिरते थे रवानी में रहा करते थे, मछलियां साथ थी पानी में रहा करते थे। इश्क आबाद से आए हो, हैदराबाद तो सुना होगा आपने, इश्क आबाद। तह में फिरते थे रवानी में रहा करते थे, औरंगाबाद भी सुना है आपने, औरंगाबाद में तो रहते ही हैं। तह में फिरते थे रवानी में रहा करते थे, मछलियां साथ थी पानी में रहा करते थे। इश्क आबाद से आए हो, कहो कैसे हो, हम वहां अपनी जवानी में रहा करते थे। इश्क आबाद से आए हो, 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 कहो कैसे हो, हम वहां अपनी जवानी में। दोस्तों शायरी तो बड़े धीमे एहसास का नाम है। फूल पत्ते सब्जा, झरने, शबनम, झीलें, आसमान, पहाड़ियां, ये सब मुझे बहुत अपील करती है ये चीजें। औरंगाबाद वालों, दिन में मिल लेते कहीं, रात जरूरी थी क्या? दिन में मिल लेते कहीं, रात जरूरी थी क्या? बेनतीजा ये मुलाकात जरूरी थी क्या? दिन में मिल लेते कहीं, रात जरूरी थी क्या? बेनतीजा ये मुलाकात जरूरी थी क्या? मुझसे कहते तो मैं आंखों में बुला लेता तुम्हें, भीगने के लिए बरसात जरूरी थी क्या? मुझसे कहते तो मैं आंखों में बुला लेता तुम्हें, भीगने के लिए बरसात जरूरी थी क्या? भीगने के लिए बरसात जरूरी थी क्या? आंखों पर मुझे शेर याद आ गया कि घर की तकसीम में अंगनाई गंवा बैठे हैं, घर की तकसीम में अंगनाई गंवा बैठे हैं, फूल गुलशन से शिनासाई गंवा बैठे हैं। बात आंखों से समझ लेने का दावा मत कर, हम इसी शौक में बिनाई गंवा बैठे हैं। बात आंखों से समझ लेने का दावा मत कर, हम इसी शौक में बिनाई गंवा बैठे हैं। मेरा अरमा मेरी ख्वाहिश नहीं है, मेरा अरमा मेरी ख्वाहिश नहीं है, ये दुनिया
میری فرمائش نہیں ہے، میں تیرے خواب واپس کر رہا ہوں، میری آنکھوں میں گنجائش نہیں ہے، میں تیرے خواب واپس کر رہا ہوں، میرا ارماں میری خواہش نہیں ہے، میرا ارماں میری خواہش نہیں ہے، یہ دنیا میری فرمائش نہیں ہے، میں تیرے خواب واپس کر رہا ہوں، میں تیرے خواب واپس کر رہا ہوں، میری آنکھوں میں گنجائش نہیں ہے۔ بہت شکریہ دوستو، یاد دلائے انہوں نے کہ کس نے، ہاں، اب تو لگتا ہے کہ آ جائے گی باری میری، اب تو لگتا ہے کہ آ جائے گی باری میری، کس نے دے دی تیری آنکھوں کو سپاری میری، اب تو لگتا ہے کہ آ جائے گی باری میری، کس نے دے دی تیری آنکھوں کو سپاری میری۔ آنکھوں پر ایک شعر یہ بھی اور سنا دیتا ہوں آپ کو کہ منزلوں کا کون جانے رہ گزر اچھی نہیں، اس کی آنکھیں خوبصورت ہے نظر اچھی نہیں، اس کی آنکھیں خوبصورت ہے، شام کی رنگینیاں اور شب سہانی یاد ہے۔ ندیم سنیے، آنکھوں پر شعر سنا ہوگا، شام کی رنگینیاں اور شب سہانی یاد ہے، سب حقیقت بھول بیٹھا ایک کہانی یاد ہے، آنسوؤں سے میں بناتا ہوں تیری تصویر، اب میری آنکھوں کو تیرا چہرہ زبانی یاد ہے، آنسوؤں سے میں بناتا ہوں تیری تصویر، اب آنسوؤں سے میں بناتا ہوں تیری تصویر، اب میری آنکھوں کو تیرا چہرہ زبانی یاد ہے، دل کے اجڑے ہوئے موسم پہ جوانی کم ہے، دل کے اجڑے ہوئے موسم پہ جوانی کم ہے، رت ہے رونے کی مگر آنکھ میں پانی کم ہے، دل کے اجڑے ہوئے موسم پہ جوانی کم ہے، رت ہے رونے کی مگر آنکھ میں پانی کم ہے، وہ حقیقت ہے مگر اس میں کہانی ہے بہت، میں کہانی ہوں مگر مجھ میں کہانی کم ہے، وہ حقیقت ہے مگر اس میں کہانی ہے بہت، میں کہانی ہوں مگر مجھ میں کہانی کم ہے۔ دو شعر یہ اور اس کے بعد وہ نظم آپ تک پہنچا دوں گا کہ دل کیا درد کیا جان کیا ہے میں نے، دل کیا درد کیا جان کیا ہے میں نے، آپ کو کتنا پریشان کیا ہے میں نے، دل کیا درد کیا جان کیا ہے میں نے، آپ کو کتنا پریشان کیا ہے میں نے، اتنا مغرور نہ بن مجھ کو سمے کہتے ہیں، بادشاہوں کو بھی دربان کیا ہے میں نے، اتنا مغرور نہ بن، اتنا مغرور نہ بن مجھ کو سمے کہتے ہیں، بادشاہوں کو بھی دربان کیا ہے میں نے، سارے پھولوں کی حفاظت ہے تیرا پہلا فرض، تجھ کو گلشن کا نگہبان کیا ہے میں نے، سارے پھولوں کی، اگر 125 کروڑ لوگوں کی آبادی کی بات ہوتی ہے تو اس 125 کروڑ کی آبادی میں بھی شامل ہوں، سارے پھولوں کی حفاظت ہے تیرا پہلا فرض، تجھ کو گلشن کا نگہبان کیا ہے میں نے۔